إن الحمد لله نحمده ونستعينه ونستغفره ونعوذ بالله من شرور أنفسنا ومن سيئات أعمالنا من يهده الله فلا مضل له ومن يضلل فلا هادي له وأشهد أن لا إله إلا الله وحده لا شريك له وأشهد أن محمدا عبده ورسوله أما بعد فأعوذ بالله من الشيطان الرجيم ذرية من حملنا مع نوح إنه كان عبدا شكورا محترم حاضرین و مشایخ کرام علماء اعظام طلباء عوام مسلمانان ورونو الجامعة الاثریہ دا زمون خپل کور دے زمون بیان کولو تا دلته کی حاجت نشتا کم ملمانه کم مشایخ علماء یا د دې چې کوم ترتیب وضع کړی شوی دی په هغه مناسبت باندې به انشاءالله دا پروګرام چلیږي خو زه صرف یو دوه درې خبرې طلباء کرامو ته هغه ملګرو ته هغه متخرجینو ته بیانوم چې کوم انشاءالله تعالی نن اغي د دې جامعې نه فارغيږي هغه دریو خبرو کې لومبنه خبره دادا چې کومه خبره شیخ البانی رحمه الله تعالی په خپل کتابونو کې لیکلې په خپل محاضراتو کې مکړې په القاهره یونیورسيټي کې متخرجین و طلباء تا سٹوڈنٹان تا علماء کرام تا د کتاب و سنت دایان تا اہل الحدیث تا سلفیان تا عام مسلمانان رونو تا شیخ البانی رحمہ اللہ فرمائی نصیحتی لطلاب العلم والعلماء زما طلباء کرام تا علماء تا دا نصیحت دے زکا مخ کی مشایخ خمدلل مزین دا علم فضیلت دا علماء مقام بیان کو زغا تشریح تاسو تنکو دری خبری تاسو تکو شیخ البانی فرمائی نصیحتی لطلاب العلم والعلماء زماد طلباء کرام تا علماء کرام تا دا نصیحت دے ان تبتعدو عن السیاست چھتاسو ہر قسمہ سیاسی تنظیموننا سیاسی خبرونا اگر خبرونا اجتنابو کے کمی خبری استاسو علم او استاسو دعوت تا او استاسو منهج او استاسو اغیتی دا نقصان رسائی عن تبتعیدو عن السیاست دلی لفظ پختو کی مانام دغدا سچلو کے تاسو زانون مشغول کے بالعلم والدعوہ دا علم پا حصول کی دا دعوت پا پرچار کی نن چی کم طلبا دا الجامعة الاثریین فارغیگی زما وڑو کے طالب العلم چونکہ زمدلی جامعین فارغ شویم صرف تاسو تا داغ شیخ البانی رحمہ اللہ نصیحت تاسو تا کوما زما خپل نصیحت دانے زمان دی جامعین نصیحت بنائی دا آغا عالم نصیحت دے کہ شیخ ابن باز رحمہ اللہ تعالی اگر شیخ البانی پبارکی ہوئی ما رائی تو تحت عدیم السمائی ما پا دزمکی بستر باندے دا
आसमान द सरमन दलान ने द शेख अलबानी रहमहुल्लाह पशान माहिर इंसान पपापदा हादीस की पमख्तस मक बांधी न देली दले अगम माउता ता जमंग दी तलबाउता जमंग दी उलमाउता दा नसीहत कई जान तब्ताइदु अन सियासती तमाम सियासी तंजीमुना तमाम सियासी उसूलना जानो सादे पर जानुना दावत प्रकार की मसरूफ के द किताब और सुन्नत व नश्र व इशाअत की मसरूफ के रुम्बने खबर खुदावा संगची जमंग अकाबिरों जमंग मशरानों जमंग मशाइखों द शेखुल कुरान वल हदीस अल्लामा सैयद अब्दुल सलाम रोस्तमी रहमहुल्लाह ताला मनहजों के माक़ीदतवा पर तमाम उमरी द दावत पकार की मसरूफ करो समंगा उस्तासु बल मशर चनन अरब हयात के जवंदे ने शेखुल कुरान अबू उमर अब्दुल अजीज अन-नुरिस्तानी हफिज़हुल्लाह ताला दावा नहज दा अकीदा दा मनहज दा उसूल अमदादी समंग तलबा होता समंग उलमा होता वक़्त बवक़्त अगम तना नसीहत न कई कम नसीहत शेख अलबानी रहमहुल्लाह करे और कम नसीहत सनन तलबाओ तब स्टेज पाने को माँ पति नसीहत समाई इज्जत मंदुरनो अमल पकार ले दा नसीहत यवाज़ी तलबाओ ता यवाज़ी उलमाओ ता कम अवाम मुसलमानान चिदंदल ताज़ीर शिविरी तखपलो बचो द पारा दारंगी तखपलो लुरियानो पर फरागत पर सिलसिले की हाजिर शवी वाले अवाम तुम दानसीहत ले चित्त दगसी किसो मिसो नता सुसानो साथे जान दौलमाओ पहमायत की मसरूफ के दाई सरा शान बशाना उतरेंगे किसी भी से सियासी खबरों ने इज्तिनामों के दावस्तासो दफारा पर दुनिया की कामयाबी दावस्तासो दफारा आखिरत की कामयाबी जो खबर मुख्तसर कोमा रुम्बे खबरा जमा इंशाअल्लाह तलबा उरुता खपल मलगरोता दखपल इल्म मुताबिक और दखपल तजुर्बे मुताबिक रुम्बने खबर दादा चिमोंग इंशाअल्लाह हुल अजीज पदी खबर बांधी व इंशाअल्लाह अमल को फेमा खबर दादा कल चिमोंग फारिग शु दचा में आतुना फारिग शू मंग दावत पर पैदान की मिंबर मेहराब चिकल इस्तेमाल जमन दावत लगमख की जमन उस्तादी मोहतरम शेख शकील अर्शिद हफिज़हुल्लाह हुए चमंगा द दो सीजन नकारालू यौ दवेले की तहसीबुल अखलाक द अखलाक को मेयार पर बराबर दानची पलो मुखालिफिन होता दावत अंगा बंगा बांध को दलील पर मैदान की रखो अखलाकी मेयार जमन गलती पर कंसलो बांधे पर फसाद पर खबरों बांधे द जंग पर झगड़ों बांधे तगे तो जमा इज्जतमंदों दावत न हुई धेमा खबर दादा कि दावती मैदान पर जमन बिनाई पर दलील बांधे इल्म पर ताकत बांधे जो मुखालिफ मुतासिर शी द मुसलमानाना मोमिनाना द अहलुल हदीसना द सलफियाना अगी द इल्म पर ताकत बांधे मुतासिर शी नन साब कंसलो न सुगन मुतासिर की साद बदमाशे न सुगन मुतासिर की साद मुनाजरीन सुगन मुतासिर की साद फलसफियों द मंतिकों न सुगन मुतासिर की द इल्म पर मैदान के बखबल दावत पेश करें और दा खबर जनकों दा खबरा अजीम इमाम अजीम मुहद्दिस शेख हुसैमीन रहमहुल्लाह ताला आप अखबर मशहूर तफसीर अल कंजुस समीर की दा खबर करेगा आप फरमाई तलबाओ उलमाओ दा तकल्लमु बिइल्मिन युशर्रिफकुम व युशर्रिफ दावतकुम तासु चिकल खबर करे मसला दा अकीदी बयानवे द किताब और सुन्नत बयानवे पहलम बानी में बयानवे तासु कम इज्जतदारी है तासु दावत कम इज्जतदारी
मसरिया बम पे इज्जत की अल्हम्दुलिल्लाह दा अकीदा दा मनहज दा का किताब और सुन्नत मंग ददी मशाइखों ने इज्जत करे ने समंगा आला दावती कम दावत चमंग दलते की इज्जत करे ने दाइलम पताकत सराबा मुखालिफीन ने शिकस्त वर्गे जो मुखालिफम दा एतराफ की वल शहीद वल फज़ल मा शहीदत बिहिल आदा गुरवाले मकाम हो आगे तो वही कना चा अगियारम पदे एतराफ की चावाओ इस्लाम सोना यो अजीम मजहब दे सलफियत अहलुल हदीस को दा सोना दा अमल और दराहत यो मनहज दे आज मंग तदीब खिलाफ अपोजिट रवान शू इल्म मुंग सर नहीं अखलाक मुंग सर नहीं और अंगा बंगा बांधे पकंजरों बांधे पचस्बातों बांधे पमुनाजरों बांधे दावत चिकल मुंग चलो समाज इज्जत मंदुरनो दागी मनलो तकी सोकम न तैयारी की फेमा खबर पड़ी के दावा आखिराने खबर दाना चमंग बखपल अखलाकी मेयार बराबर खफकी गुमना जमंग द अक्सर मलगरो अखलाकी ले मेयार बराबर नहीं आग अवाम मुसलमान दी आग समागम ने बाजी उलमा दी पाई के इत्तिबा मादे नहीं पाई के उलमाओ बे एहतराम मादे नहीं ना द तकलीद पे प्रेखुदलो दा माना नदा चमंग बदखपलो मशाइखों दखपलो उलमाओ दखपलो तालीमी इदारों भी इज्जती को दा माना द तर्क तकलीद करे नदा द अवाम मुसलमान लिंदा खबरे तो जहन नौसत उबासी अखलाकी मेयार बमंग बराबर हो और दे बारा की मामूली यो मेन यो वाक़िया ज़ता सुत बयानों मा कलची अल-जामियतुल असरिया एकेडमी टोन की वाक़िया आगा वक़्त की चिकला दा आखिरने हफल पर मुनाक़िद के दो आगा दीर लियाज़ी मुशान तरीक़े कार बहुदागी बाने चुनकी दौरे हाजिर की होता बीमारी दा मुसीबत नावते ने पतल बिना बांधे दाम मदारिसों दहफल इनेकाद पागा तरीका बांधे नहीं अजीम अजीम शख्सियात बरातल पंजाब उलमा बरातल तकीपी के उलमा बहु अवाम मुसलमान बहु तरदीजी तनूर मकातिब फिक्र उलमा बमरातल न शेख अबू उमर अब्दुल अजीज नूरिस्तानी हफिज़हुल्लाह ताला मातदा खबर यादशी चिपदो इज्तिमाआतों के अखलाकी मेयार बांधे दयो दास अजीम शख्सियत मदो करे जिस दादा सियासतन नुम पद स्टेज बांधे नाखलम अगा वफात शवे दे अगा सरदी अल्लाह खपल मा मिलोगी सियासत बदाई चिमुंग बे नुमनालू और देखी पीके यो अजीम मरकज शेखुल हदीस शेखुल कुरानो और इस्लामिक यूनिवर्सिटी अल जामियतुल इस्लामिया ना फारिग शुदा पीएचडी करेवा शेख से अखलाकी मेयार बांधे अगर पर स्टेज था यो कानो होगा लोगों वक्तों देता अखलाक वही समाई इज्जत मंदुरनो जखपल स्टेज तयो दाशी शख्सियत रहो बले चागस्ताद मनहजम खिलाफ दे स्तादा अकीदीम खिलाफ दे स्तादा नजरीम खिलाफ दे अखलाक नूर समाना लरी अखलाकी मेयारे वलवर को नूर डीर प्रोटोकॉल वाला वर्कड़े खुदी जामियतुल असरिया के शेख से नमाय और सपोसो को चागा सड़ी सूरत हाल ने मातो बचिया आगा दा हर एक कफे समझे माँ असर डीर मेहनत को अखलाकी मेयार में वरसर हो चलावल पर स्टेज तक रोको लेकिन हिदायत वर्कवल दा अल्लाह कर दे दाद शेख अब्दुल अजीज नूरिस्तानी साहब कार न रे दाद मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम कार न दखपल कार करो लेकिन अकीदा मनहज वलो सल्लान वर्गो नो अखलाकी मेयार नवम कार अलू इंशाअल्लाह वक्त मुख्तसर दे उलमा मशाइख जमा उस्ताजान मखतम नासी रुस्तम रासी मिलमानम नासी माला पकार नो चीज़ स्टेज तराशम और उस्ताद मखत बयान हुकम बहरहाल सच्ची मिज़कड़ी हम दीन मिज़कड़ी या दबी माफ अक़ूलु क़ौली हाज़ा व अस्तग़फ़िरुल्लाह ली व लकुम व लिसाइरिल